अगर आप भी चाहते हैं TRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अशोक आशिक लालू सजनवा सुनी के खबर गा दिहले गानवा के राजू कुनाल कहेले के राजू कुनाल कहेले क्रिकेट में रहलन ई सब का से खसो इनकर फैन सब भइल निराश इंटरनेशनल मैच से धोनी ले ले सन्यास हो इनकर फैन सब भइल निराश इंटरनेशनल मैच से धोनी ले ले सन्यास हो।